ले गा लाला, काबर बलवाए हस, सब झिन ला बता, सब झिन आ गए हन, काहे बलवाए हस बता तो। तुमन ला पता हे सब ला कि अब दशहरा नजदीक आ गे हे, त ए साल फिर रामलीला के तैयारी करना हे। अउ रावण ह तो ए साल रावण नइ बनों कहिके कहत हे, त ओही विषय में चर्चा करे बर सब ला बुलाए गए हे। अइसे कइसे रावण नइ बनही? हर साल ओहीच रावण बनथे, त ए साल कइसे नइ बनही? अउ नइ बनना रहिसे त पहिली बता रहितिस कि मैं ए साल रावण नइ बनों कहिके। अब 4 दिन बचे हे अउ बोलही कि रावण नइ बनों कहिके, त अइसे थोड़ी होही। हव, हव, हव। नहीं तो ठीक हे, त काबर नइ बनों कहत हे पादुल ह रावण ए साल बता? हर साल तो आघू आघू लागे कहे कि मैं हीच रावण बनहूँ कहिके, त ए साल काबर नइ बनों कहिथे, एला तो बतावा। अब एला ओही ह बताही जी, ला तो फोन लगा तो, का कहिथे बात कर तो। आ सुनथस ओ, चाय तो पिया दे मोला। काय वो, रात दिन कलर कलर, घर म देख त घर म, गांव बस्ती म देख त गांव बस्ती के डौकी मन, ओ दे, ओ दे, रावण के डौकी आथे, रावण के डौकी आथे कहिके कलर कलर करत रहिथे। मोर तो नसीबे खराब होगे तोर संग शादी करके। मोर रावण बने म तोला का परेशानी हे वो? तोला का होथे? कइसे परेशानी नइ होही? गांव म जाबे पानी वानी भरे नल म, त डौकी मन दूरिहा ले देखथे त ओ दे रावण के डौकी आथे, रावण के डौकी आथे कहिके चिढ़ाथे। कइसे परेशानी नइ होही? ए साल बता देथंव, रावण वावण नइ बनना हे, नइ बनना हे मतलब नइ बनना हे, नइ तो ठीक बात नइ होही। तैं कइसे करथस ओ? दशहरा ह 2 दिन बचे हे अउ तैं रावण बने ल मना करथस। इहाँ हर साल हमर गांव म रामलीला होथे अउ ओमा रावण के रोल मही ह करथंव अउ तैं ए साल मना करत हस। पहिली ल मना करे रहिते। तैं जानत हस, हर साल तोला मना करथंव ना, रावण नइ बनना हे, नइ बनना हे कहिके, त पहिली ल अपन समिति के आदमी मन ल नइ चेता दे रहिते कि मैं रावण के रोल ए दारी नइ करंव कहिके। अब फाइनल में चेता देथंव, ए साल रावण बनी बुना वो करबे, त मैं सीधा मइके जाहूँ। रावण नइच बनना हे, मतलब नइच बनना हे ए साल। हर साल के हमन ओही ओही बात ला सुनबे, ताना ला, त अच्छा नइ लगय। तोला का पता हे, तैं दिन भर घर म रहिथस। ले वो, नइ बनंव कहत हस त खुश अब? तोर समिति के आदमी मन पूछही, ए साल रावण बनबे कि नहीं कहिके, त का कहिबे? बता तो। नइ बनंव, घर म मना करत हे, अइसे कहिहूँ, का कहिहूँ? हो दे, मोर फचिद्दा ल कराबे, अउ कुछु बहाना नइ मार सकत, हैं? अपन ह सौ के सौ रहव, अउ मोला बदनाम करे बर, भन एकर घर म एकर डौकी ह मना करथे कहिके, मोर बेइज्जती ल कराए बर मोर नाव लिहव कहिथे। ले वो, तोर नाव नइ लंव, अब तो चाय ल पिया दे। किली लिली, किली लिली, किली लिली, किली लिली। हाँ, हेलो, हेलो। मैं पहिली बता रहे हंव ना कि रावण नइ बनंव ए साल करके। अब काय हे गा, रावण बनत बनत मोला 10 साल होगे। अब काय हे, मैं सियान हो गेंव, अब सीता उता हरण करई ह नइ बनत रहे ना, त देख लेवा भाई, कोई दूसर ला बना लेहा। पादुल कहत हे, अब सियान हो गेंव, अब रावण बनई मोर संग नइ बनय कहत हे, सीता उता हरण कर नइ सकहूँ कहत हे। तब देखा गा कोन ला बनाना हे रावण, अब समय नइ हे, दुए दिन बचिच, तब कइसे करे जाय? एक काम करथन, कोटवार ला बोल के गांव म मुनियादी करवा देथन, जेला रावण बने के इच्छुक हे, ओहा गांव के मुखिया से आके मुलाकात कर लय। हाँ, हाँ, सही कहे, सही, ठीक हे। सुनव, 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 गांव के सब लोग, दाई दीदी, भाई बहिनी मन, सब्बो झन सुनव। गांव म रामलीला के तैयारी जोरों से चलत हे अउ रावण के पद खाली हे, जेला रावण बने के इच्छुक हे, तेन जाके गांव के मुखिया से मुलाकात करव। हो। रावण बने बर आज टूरा मन ला आही कहे हे, कइसे कोनो नइ दिखत हे? ए कोटवार ह मुनियादी करे हे कि नइ करे हे गांव म आज? लगथे ए साल रावण बने के मौका मोहिच ल मिलही, बढ़िया कोई नइ आए हे, अकेल्ला बइठे हे मुखिया ह। या सुहलाल, इहाँ तैं का करे ला आए हस गा? वाह, डॉक्टर होके तहूँ रावण बने ला आए हस जी? कइसे तोर डॉक्टरी ह आजकल नइ चलत हे का? वाह रेमटी, तहूँ आए हस ओ, तहूँ रावण बनबे वो? का रे, कोटवार ह कइसे मुनियादी करिस, नइ सुने हस का? दाई दीदी, भाई बहिनी मन कहिस हे, त महूँ आ गेंव रावण बनहूँ कहिके। देख तो डॉक्टर, एकर दिमाग के इलाज तो कर, ए टूरी होके रे रावण बने ला आए हे। ले ना, काहीं नइ होय, रावण नइ बनही त रावण के डौकी मंदोदरी बन जाही। ले गा मुखिया, कोन ला रावण बनाबे, जल्दी बता तो। का हे, अब समय भी नइ हे, फिर रिहर्सल करे ल पड़ही। अइसने कोई भी रावण थोड़े बना देबो जी, सबके रो इंटरव्यू लेबो। कोन ह अच्छा रावण के एक्टिंग करथे, ओला देखबो पहिली, तब ओला जाके फिर रावण बनाबो। रावण कोन बनिच, एला आप मन ला अगले भाग म देखे ल मिलही। हेलो दोस्तों, यूट्यूब में अभी हम नए हन, वीडियो बनाए सीखत हन, त आप मन कमेंट करके जरूर बताहू कि हमर वीडियो कइसे लगथे आप मन ला, अउ वीडियो को लाइक शेयर करे ला झन भुलाहू। जय जोहार, राम राम।